नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज छठ वाला गाना आप सब गाय खातिर लेके आयल बनी। सिंगल गाना बा, स्पेशल में ये गाना गाय खातिर बावे जी जेंट्स कलाकार बा वो आदमी खातिर गाना बावे और बहुत ही सुंदर एगो गाना हिट कैले रहला कि अपना ढोड़ी अपन नाम लिखवाल जिला छापा राके। रितेश रिंच नाम के एगो लड़का गौले रहन गाना के और वही धुन पर हम छठ वाला गाना लिख ले बानी। तो आप सबके मुखड़ा सुनावा जा रहा बनी तो सुनी कैसे बा मुखड़ा। सिंगल गाना बाई कि जानू मिल हमारा से तू हुई है छठ घाट प अपना मम्मी के संगे चली आई है छठ घाट प आ रहे बनल हमनी के जोड़ी कहल जाई हाथ दोनों जोड़ी हो रहे बनल हमनी के जोड़ी कहल जाई हाथ दोनों जोड़ी हो। हम कहतनी दौड़ा उठा के तनी माथे पा हो जानू मिले हमारा से तू हुई है आ छठे घाट प हाँ घाट प अपना मम्मी के संगे चले आई है छठे घाट प तई रहा मुखड़ा। बाकी वो गाना के आप सब सुन के और वो धुन में गा सकतनी। अगर हमरा से गावे में कोनो मिस्टेक होता तो आराम से वो धुन के मिला के गाना के गा सकतनी। तो चली रहा मुखड़ा। अब आप सबके अंतरा सुनाव जालन तो अंतरा सुनी कैसे बा। होला भीड़ बड़ी यार जुटे गहुआ जवार पूरा खुशी से होला पूजाई आ तू हुई है जान पूरा होई अरमान जदि ताक दी है छठी माई हो। भीड़ होला बड़ी यार जुटे गहुआ जवार पूरा खुशी से होला पूजाई आ तू हुई है जान पूरा होई अरमान जदि ताक दी है छठी माई हो। हमरा संगे बजई ह पड़ाका आ होई घाटे पर धूम धड़ाका तनी करी ह विचार मोरे बात पर आ जानू मिले हमारा से तू हुई है छठ घाट प अपना मम्मी के संगे चली आई है छठ घाट प। तो ई रहा पहिलका अंतरा और लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर फोन कर सकतनी। हमार मोबाइल नंबर बा 9934529912। ये नंबर पर फोन करके चाहे व्हाट्सएप के माध्यम से कह सकतनी कि भैया ये हमारा गाना पसंद बा तो फुल गाना लिख के हम व्हाट्सएप के माध्यम से लिख के भेज देम। आराम से आप गा सकतनी कभी भी कहीं से भी। और जो पर्सनली में गाना लिखावे चाहता तो पर्सनली में गाना लिखावे खातिर हमारा यहाँ पैसा लगेला जो यूट्यूब पर डालतनी एकरा से भी ब्रांड गाना लिख के देनी हम और आराम से लिखा सकतनी हमरा सब पर्सनली में गाना। और जे भी गायक चाहे गायिका गाना मतलब म्यूजिक नया बनवाना चाहता तो हमारे यहाँ हाई लेवल के बेस्ट क्वालिटी में ब्रांडेड म्यूजिक बनेला, कम बजट में बढ़िया म्यूजिक बनेला। और जे गावे चाहता तो हमारा यहाँ आके गा भी सकता, रहे खाए के पैसा ना लगेला। हमारे खुद के अपन स्टूडियो बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज बिहार में हमारा स्टूडियो बा। रहे खाए के कोनो चार्ज ना लगी। और केहू गायक बाबा जरा लेडीज गायिका से संपर्क नहीं हो पावत, जे स्टार लेवल के गायिका बा वो आदमी से नहीं संपर्क हो पावत तो आराम से हमारा लगे फोन कर सकतनी, बोल सकतनी कि भैया हमारा फीमेल सिंगर से गाना गवा के बाद हम आराम से गवा के अपना स्टूडियो में आप म्यूजिक हमारा यहाँ बनवा ली आ चाहे कहीं से भी म्यूजिक बनवा के देम। और आपके गाना बावे बस फीमेल सिंगर से गवा के बाद तो हम गवा के वोकल आपके व्हाट्सएप पे भेज दें। आराम से कहीं भी रिकॉर्डिंग मिक्सिंग करा सकतनी। फीमेल सिंगर से गाना गवावे खातिर भी हमरा से संपर्क कर सकतनी। हमार मोबाइल नंबर उहे बा स्क्रीन पर बाकी लगा देम। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती, जय हो।